फागुन का महीना आई गवा, कोनो मेहरारू कमर से दू परदेश बा। फागुन के महीना में जोने मेहरारू कमर से दू परदेश रही, ओकर हालत कैसे रही? मेहरुआ हिया आप रंग पर रंग बदलती बा। ओकर के छोटवार देवर बा। देवरवा अपने भौजैया के रहन देखत बा कि भौजी कुछ करत चाहती बा। अपने भैया के फोन करके के बात बतावत बा। कैसे मास्टर? फागुन में लाली लगवा ले बा भैया भौजी रंगा चमले बा। मदमती भौजी चले रेलगाड़ी, गोरी बदनिया पलाल लाली साड़ी। बिना पटरी का गाड़ी चलावा ले बा, पटरी का गाड़ी चलावा ले बा भैया भौजी रंगा चमले बा। भौजैया के रहन जब देखत बा ऐसन बात, देवरवा अपने जुगाड़ में लगत बा। शिकायत बा नैना कजरवा बा बरछी कटरिया। गोड़वा में छम छम बजावे पयलिया। अरे चूरा में हुरा छिपावा ले बा, भला चूरा में हुरा छिपावा ले बा भैया भौजी रंगा चमले बा। अंग अंग बरसे मदन रस टपके, रहिया में भौजी चलेली मचल के। अरे चोली में गोली दबावले बा, चोली में गोली दबावले बा भैया भौजी रंगा चमले बा। वैसे भी ये फागुन का महीना जो बसंत बहार का महीना बा, हर ऋतुओं से अच्छा है। आइल बसंत बहार गइल छाई, भौजी ने बुलवा करस
आवा तोहरे बिना भौजी का कोरा सुना लगल बा। भैया बिना सुना भौजी का कोरा गली गली बाजला ढोलक मदीरा। भौजी पतनिया उठे लागल पीरा।